Bismillahirrahmanirrahim. Kaza namazı bahasin kaza fiyaku qesum nisyo. Kaza fiyaku qesum nis gamagoy qesum koçin zewana khode insan kuri kaza fiyakçıyor. Matamesi ya matamesi do pansa qesum nis beset. Ya matamesi fiyakçı mabiayo. Ya matamesi fiyakçı ne beset. Ama galat beset. Qesum nis oljude. Fiyaku ya matamesi mabiayo. Ya fiyaku ne beset pa ama fiyaku galat beseyo. Dingis ke qaza ko matiga wajib soju. Juktu pata so insanlar ne hamesi wuzu galat beniyotsu. Ya hamesi gusul ko galat beniyotsu. Do galat ben fiyakçı beset. Pata so logi şuna. Devamlı logi şi fiyaku zavako. Lihaza ahkam kun la gashi gasnado sahabat disko. Çok fazla mağdur kısım poçince bana insan kuamesi de fiyaku vakt pe kamabiayot patana juktu kazabiayot ko pe kawajib. İsiresi fiyaku ne beset pa juktu patason le fiyaku besko bat galat yotsu batil yotsu. Böyle devi sayan kazabiayot ko vacib. Ta mengaçi isi kwe kaza fiyakçı yok. Devi kosi de fiyaku biayot pe nukosi kotahi besmamet. Ama kalaçı son sebepten bana fiyaku kaza da son. İna do ya bahanda falan matanesi fiyaku biayot ko vacibina ya koy badni ta haskesna çi bekze var sangele. Bana dibinu kasal ko yodu wana son patse şohmo de olahmoin. Khair yan moyanet. और आपको जो सिस्तानी भी आपको से कसर भी उसे के दिवे ने महंगा चीज़ किसी सवाल बस पा इधर जो मती क़ज़ा ये फ़ियाक़ दुख से मता है उस तरह फ़ियाक़ बियांगे रहता है मती क़ज़ा ये उम्री फ़ियाक़ योद पा दो दुख से ना मता है दूसरे मुस्तहाबी फ़ियाक़ बियांगे रहता है जब क़ज़ा ये उम्री फ़ियाक़ को माबिया वाजिब को माबिया मुस्तहाब बियांगे रहता है मैं जब लोग ये दो चार मुश्किल में मकसद तो दूसरे मती का फियाक़ी जामलों की सुमी फियाक़ होती है दूसरे मग़रिब इबादत या इशा इबादत या मुस्तहब फियाक़ बेत या छान फियाक़ी बेत इन दुनिया ने तमेज़ है वरना दुनिया ने वो गुंडे सारा सोचते पा दी मुस्तहब फियाक़ पे बदल मतंग इसी गाती वाजिब फियाक़ पे ऐसे चीज़ है वरना डबल सवाबियों दूसरे यहाँ इसी छान फियाक़ बेना छान फियाक़ दे रकात चुश्ती को या फी बदल यहाँ से यारी गोफियाक ज़ाफियाक बेद देवाले चीकी एग्जाम देवाले यार सांफियाक सवाब पोषित हो यारी ख़ज़ाए उम्री मल दक्यों की सवाब पोषित हाँ जी फियाक को दवाल देने चाहिए हाँ जो दो वे नौती का पैसा हाँ जी फियाक को मैं जिन्हें बस इन्हें बताया यानी वो जमात का दो गहने बिल्कुल यहाँ से गोफियाक बेद ये पा इमाम जमात माथौन माखर इन्हें में जो इंतज़ार है जो इमाम जमात माथौन मरियाम और गोफियाक शुरू बे यहाँ अगर गोफियाक को शुरू बे सत्मदे इमाम जमात हो जब अगले चीज़ फियाक को चक पे गए तमें ले फियाक को यहाँ ना अगर दो यों नारे ना मुस्तहब फियाक एक हज़ों से ना चौक यहाँ से रकात किसी का सलाम वाजिब फियाक को यहाँ रकात विशिले शुरू बे सत्पा इमाम जमात हो ले इमाम जमात देखा जमात फियाक को शुरू बेद ना जब अगला यहाँ शौक में का चौक दे फियाक को नियत पच्ची का जोक में सुन्नत फियाक का जोक से ना रकात किसी का सलाम तो या रकात ची कुरी का से सलाम तो या माना टॉप चापेंगे न में चुता दोस्त साफियां लो या में रकात ची या ने गम कोई रकात ये पया देख गए इमाम जमात हो यहाँ ना रकात तो गम कोई रकात तो मिठो हुआ कर रहा अल्लाह शेख सुना रहे ना या रकात ची पे चौक सलाम था से ना या जमात भी जाते हैं मतलब वो फियाक बेset पा वाला दिखा जमात फियाक ची गोना तो कोई बात नहीं दूसरे बात से मती क़ज़ाए उम्री फियाक ची न योद पा जब ची खाई गया हफ्ते खाई इन दियों तरतीब को ज़रूरी नहीं है दिवीनु का साल भी उसे मसलन जख्ची की फियाक को शामी फियाक ची ये क़ज़ा सोचे इन मिसरे से जगला पिशी नहीं फियाक क़ज़ा सोचे जब आला गोदुलुक बे गोपा जगला शाम खुफ्तानी फियाक को क़ज़ा सोचे और मिसरे से जगला याला पिशीन दिगारी फियाक को क़ज़ा सोचे जब आला आता है गे फियाक को दुलुक बे ज़ेवना बोपी जगला क़ज़ा सोचे फियाक को दुलुक बे यानी शाम खुफ्तानी फियाक को यहाँ से दुलुक बे देवी करे देवी बाला पिशीन दिगारी फियाक को है ताम हेंगा चीज़ लोकोरी फियाक चीज़ दोगे यो जब आला चीज़ जब आला सा तरतीब को ज़रूरी
ترتیب یعنی فارزی فیاق کنی یا شروع بد ده پیشین دیگری فیاق کن ده شام خفتانی فیاق کن یا پیشین دیگری کنی یا شروع بد شام خفتانی فیاق کو اور صبح سی فیاق کو ولی دیمی رسالت ترتیب کو ضروری ठीक देवी खाना इंसान जिंदा योतिमान को कज़ाए उम्री फ्याक को ताज़ु से महंगा चिक सारमासों फला फ्याक को ब्यागन ममेद पाल सारमासों से तीना कोई फ्याक को कोवा गया चिकला पहले मिने इस्तेजारी पहले मिने पूरी फ्याक को या चिकला पे चुक पगने तमे हाँ जिंदा तो हाँ जिंदा योतिमान पगन ममे हाँ लगे को 60 साल ला चो फ्याक शुरू बेस पिचु आपको ख्वाहिश आर 30 पे वाला दफा खुदा रहमत पे गल सकता देखो 30 पे की फ्याक को अच्छी बात मौलवी साहब जवान हम तमाता यो सब साहब फजाइल था जवानी वाला कुछ मस्ती लो 2-4 साल की मगर आप हिसाब करें देखो शेख गुड मला 3 साल ना या 4 साल की मबिया यो पे शेख सोने 3 साल में चौबत जवाना दो अपने साल को 60 साल में चौक लोग जी को क्या 60 साल उम्र ला चौक लोग जी वाला तना ते 4 साल को दो थी दिए 15 साल हाथ बोलो 19 साल को थी उना का 41 साल अपने का फ्याक तने दे फ्याक तना कौन शार को खाना या रोजानी फ्याक को कुले मैं तो बोलेंगे ना मैं 41 साल फ्याक को गामा लगा गया रहता है वहां नमाज चाचा जी ये तो फिर आपके मरने का इंतजार करना पड़ेगा इसके बाद और कोई चारा नहीं है तेरे कुछ मजाक से व्यस्त था शार को ده نماز سونه کتام زمیندار این زمین چی دو بس وصیت بس که این یوت تقیون مختص بس دوله زمان زمین و زمین چی سمت بس ونا فونی زمان فون چیک پدوز و فون دکتر این شد چند مدیکال کاری جنو ها اپو شهر کو توپ بگوانا فون لزه بینجی آماده کنو کاره ده ده پیوسو یون خدا جوتا اپو تا انسان رگاس پنا کمی کتاب بگوانا تا فون لزو دو بد مقام مقالا ده ده فونی کتام کتی فیام کو بیامد نیگال ولی آخر چی چاره جو خدا استغفار تا حکم پسیه جو خدا یا بخش خدا یہ حکم الله کو آسانی سوجله ولی آخر په یو انسان نکولا یا اولاد کوي سبه دغه یا اګه پدمینه یا خو د پیدوسه دغه دوسات مې ولی آخر په حل پچین دی ولا خدا له استغفار بیایت خدا له بخشش سالوت یو په حکم کوس تا قضای عمری فعل میسر سی قسم پچین دی ونا اتی فخرا چارما بوی کا واجب اسون چوری کا متسو چارما بوی کا اتی فخرا یا فقیون روزایون دین دامت چارما بوی کا واجب تدوني حكمت بچين والله أعلم ديو چاند خو بس زي فهمت ولا دواخله چي بي زيوانا دواخله دوسه حالت نيسيو سارما شولا بتايو اتا سي فيام ما بس يا فيام اتي کا فيام يوت کو يا ما بس کو نه guardo piccolo su ko si aya ta yan ama ki shungis fiam bendu tanga ya le inam kuro ko fiam chene bendu pesu de le shulo se dona shula zese gere inam pose le ata ta inam po yana khuda bin ما يالا عادت بچوك پلا چیز دل فيام میرا چت با يوم على پته بنمت طهارت خام ابي تجاب يشو يسمو سكو طهارت خام يوم على پته جان کو نيكو مالا پته بنما دي اتوني جابره هو ما نيكو دو تو بس بينا ما بيادو في اتام جابره نتي يوم ايو ولا بيام ماشي جوده ولی به وقت چی بی کاری یا یوزو خاتونی سه خیاب چی بیاز نزدیک فونی مهربانی یا فونی مهربانی فو اولاد فونی مهربانی اگر گونی سی تا تشاربوش سه خیاب چی بسه بسه یا اکلا کمرک چی ثاب چودنار نه فونی مهربانی ولی دیون گاب خیاب ولی زیویجه ولی کمی انسان بیمار بود کمی خیاب چی لین خیاب چی بود دو وقت لا تا خیاب کو بیام منگل مخارسه دنی خیاب چی نارزی دو زیوینا ولی دو وقت لازم چهارم فولا پتاید حتی کفیق کویود دو وقت پتاید ناره چی بیار بوده ولی بس کو پامسی یا پام مال نکیم یا پامسی پنس کانسی آکا میلا شاپو بچو. هذا شيء جو مثلا أتكلم ایندیو. أتلاقي أتلاقي ده هو شيء سوسي أتلاقي زيادة ایندیو. أتلاقي ده شيء كذا شو له پتاید أتلاقي أخوان لا أتلاقي بخير إنفا
Casemação, de bala, olá, tudo de louco. دو تا دوسه دی روزی بحث پیدا موجوده یا بحث دو تا فرمولو دی که جلایی باید دو بیماریت روزه دو پگن ممت روزه دو پمگن ما یا بیماری حالت اینو مثال روزه بیور سسا زیغت چلا تشیف دو وقلاتی روزه ماتی که فوق رو میفوق روزه میفوق لازم کو بیماری حالت ارگال سے بیماری ہو تکلیف سی چاوت یورو چو دوسه یری کسل پو مساعد بیهوش خرچ دوسه کومازره دو یا چیز رتی دو آج کومازه میدا یو ساچا دو یو انگریزی لاشی او فارسی کولیش کومازره دیوی نو تامت هفته ره لوکو अच्छा जो या जो देख आप को देवी नो खाटे या सिर्फ सांस पो पिया तो है हिच पो चाहिए यो जैसे नाली को मत आमिना आवाज तना इना देवी का रोजा भोग तो क्या भोग तो कमी भोग या कोई बच्चा तकलीफ है वो हालत बेहोशी है तो ज्यादा कोई बच्चा तकलीफ है ताफिर औलाद को निसा दो आदाम का रहम में से वो दिफा की बस ना लेना दो कुती मेहरबानी या मकसद को अम्मा दो वाजिब है चिक निसरसी हालत को चेंज है वना कूल शेक्यो इधर आती है चियो तो या मेजर वो शेक्यो वो पियो तो पता है पा दो वाला फार्म बस या चिला क्या हो बेचू अम्मा दूसरे शेक्यो चूला इधर आती का क्या कोना यो तो दो कोई बात फार्म से आधा बस तो या मेजर भी शेक्यो ده واحد چیز ولی احتیاط واجب خدا تا دوشون ونا شکیت به صورت بیانو قضا چی بس نارن دو احتیاط واجب دو چی واسه جرانا خرچه ده بحث کنید بدی کوئی فکر کنه یاد بین باتی کا اما آتا سی که بس تا متر کل شکسو ده واحد احتیاط واجب بنای کا کل فکر بیاید تو ضروری آخر بینو کسر بیوه دا Hepsi yota ya mezre şekver. İra mati atika hepsi yota ya mezre şekver. Devamlı zaman devamlı çam olatiyle çam hepsi bir o vacip. Günde sarız mesela. Tana matana deni hepsi bir atamula. İna do ba cemaat hep bir gene tayame. Mesela inşallah Ramazan o Ramazan inu matana si sura kat salla şebe kadri hep bir. Do sura kat bir o kadar mati jamat ki qaza umri besna. सवाब वसत हो दिया मती अज़ाय उम्री सा चम या नमाज इस्तिजारी इंजो तयम्मुम कोता याला वुज़ू बे मांगन मन तयम्मुम बेजुदे दोस्तों बताने यो छोड़ जो यहाँ दोबारा हटाना दो जाओ बस मतलब चार बल्कि मिसाल बीमार है तो आला हटान चीज़ें ला मियाँ लेना फ़िक्र या इशारी का फ़िक्र है मतलब अना वाला कुली का या तकलीफ को यो इन पर दो बज़मान देखो से या दोबारा दो बस दादी का आखिरी मसला दो ज़मीन पर ताम मतलब फ़िक्र भी आना छोटी चोर है वो देवी ने चीची फामंगे ने यू खर्चा मोहन की तरफ से सवाल चीज़ से तो हाल चीज़ गानो भी चुना इन्हें जो बताने से ताल क़ज़ा उम्री क्या जाना या मुस्ताहब को दूँगा हमारे ज़रूर दुकान चौबल यो ने शार्ट कट चिचायो था जो ने शार्ट काटियो या में से अज़ान अक़ामत से वजाल अस्सलाम को दबंगी ज़्यादा चौक चीक देवी का नियत ज़रे अल्हम्दुलिल्लाह को ज़रे यहाँ से रुकिंग سبحان ربي العظيم وبحمده دكنا سمع الله لمن حمده زين دوك بنا غورت لا سنا الله اكبر زين يا ركون سجدين غوت دكنا سجدين لا استغفر الله زي ولا يا غورت الله اكبر زين غور سما دليا سجدين غوت يعني استغفر الله ربي واتوب اليه مزر ويرا دبكنا قنوت کو يا متنسي اللهم صل على محمد وعلى محمد يو تزين شو يو بحول الله وقوته دو سمازر دو سه مستحبه یا چوب چتر لوس شخمه بجوده ده تسبیحات اربعه یا دفعه چیکسه سوم زری بجای دفعه چیکسه جو دیوی نامد سلام تدیامسی سلام چیک پچاس تاستا چوه السلام علیکم و رحمت الله و برکاته زستنده چوه دیان ده وطن علینا علیکم گامه زربی ضرورت بید ولی دویشن مختصر بینا یعنی فقط بکن بالا جاجه من کل شوق بخواد یو لیسی شوق مت سن نان زیبیسا यो गोर बना सुनो तो मत इंसानी देवो कर दे
اللهم صل على محمد وآل محمد پروردگارا غیر یاری چوز کن چیزی دونی که عمل و توفیق شده بسیار الله رحم الله